सत्यसन्धो दासार्हस्तात्वतां पतिः स्वाहा जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो वितविक्रमः अमो निर्विनन्दात्मा महोदधिशयोऽन्तकः स्वाहा अजो महार्ह स्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः स्वाहा महर्षि कविराचार्य विरजो मे श्रीपदस्त्रियसाध्यक्षो महासिंहाकृतान्तकीर् स्वाहा महावराहो गोविन्दः सुषेणा कनकानदी गुह्यो कवीरो बहनो गुप्तश्चक्रगदाधरः स्वाहा वेदाश्वाङ्गोजिता कृष्णो क्रियासङ्कर्षणोच्युतः वर्णो वारुणो वृक्षा पुष्कराक्षो महाबलः स्वाहा भगवान् भगः नन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसप्तमः स्वाहा परशुरदारुणोऽग्रवीरप्रदः सर्वयज्ञासो वाचस्पतिरयो निजः स्वाहा भासामगः सामा निर्वाणं भेषजं विषां सन्न्यासभिक्षमः शान्तो निष्ठा शान्तिपरायणः स्वाहा सुभागस्वामिनः स्रष्टा कुमुदाकुवलेशयः गोहितो गोपतिर्भोक्ता विषाक्षो विषप्रियः स्वाहा निमित्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासः श्रीपतिः श्रीमताम्बरः स्वाहा श्रीधः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमाल्लोकात्रयाश्रयः स्वाहा वक्षः सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विदितात्मा विधेयात्मा सत्यैतिश्चिन्न संशयः स्वाहा सर्वतश्चक्षुर्गणेशश्चाकृतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः स्वाहा अर्चिष्वानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नो निजविक्रमः स्वाहा।